नमस्कार और जय जोहार आप सबो संगवारी मन ला। मैं आ चुके हूँ भारत ग्रुप कंपनी के ऑफिस में और यहाँ पास जो है आप मन ला संगवारी हो मैं बता देना चाहत हूँ, अगरबत्ती बनाए के मशीन बेचे के काम करथे भारत ग्रुप कंपनी हा। और कुछ कुछ जो है कस्टमर मन के शिकायत आवत हे, ओला हमन हा जाने बर पहुँचे हुए हन, का कुछ शिकायत हवे और शिकायत जो करत ओमन समस्या के जो है समाधान कैसे हो सकत हे, ओला हमन हा जानबो। तो सबले पहली तो ये कंपनी के बारे में आप मन ला थोड़ा बताबो। मैम, सबले पहली आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार। अपन कंपनी और अपन बारे में थोड़ा बताओ। जी सर, मैं ऋषिता पांडे भारत ग्रुप में आपका स्वागत करती हूँ। पहले बात तो मैं बता दूँ कि भारत ग्रुप है क्या, किस चीज़ पे काम करती है, है ना। भारत ग्रुप जो है अगरबत्ती मशीन बेचती भी है और जो भी आप उत्पादन करते हैं उसको वापस खरीदती भी है। ठीक है, तो मैम, ये जो कंपनी है, कतेक साल पुराना कंपनी है और केवल ये जो कंपनी है रायपुर के फाफाडीह बस में है कि अलग-अलग जगह में है? अउ जगह में भी हवे। और बहुत पुराना है कंपनी, तो वैसे पिछले साल, बहुत पुराना साल से चलत हवे। और हमर यही जो मेन काम रथे वो यही है कि मशीन हमन बेचथन और जो भी उत्पादन ओमन करथे, रॉ मटेरियल भी हमन प्रोवाइड कराथन ओला। अच्छा। और ओखर बाद जो भी ओमन उत्पादन करथे हमन खरीद लेथन और हमन एग्रीमेंट के साथ ये सब काम करथन। जी, जी। जी। तो मैम, कुछ कस्टमर मन के शिकायत आवत हे, जैसे कि मशीन में जो है हम ले हे, तो ले के बाद वापस करबो, इसे कहाथे। तो का कारण से ओमन ह वापस करे के बारे में जो है सोचत हे, ओखर बारे में थोड़ा बताते हो, का कहना है ओखर मन के? जी, ओमन के सर ऐसे कहना है, ओमन के जो फीडबैक है वो ऐसे है कि हाँ, ओमन सीख नहीं पाइन हे। जैसे कि हमन का रथे, जब मशीन बेचथन, ओखर बाद हमन टेक्नीशियन भेजथन ओमन कना। ठीक है, तो ओमे का रथे, बहुत सारा कस्टमर मन सीख जाथे और ओखर बाद उत्पादन करके हमर कना बेचथे। और बहुत जन का करथे कि वो टेक्निकल चीज़ है सर, ओला थोड़ा सीखे ला पड़हीच हे। काबर कि मैकेनिक चीज़ है, मशीन जो है, तो ओला सीखे ला पड़थे। तो बहुत सारा कस्टमर मन का करथे, सीखे के बजाय ओमन के दिमाग में ये आ जाथे कि अब ये मशीन ठग दिन है हमन ला, और एला हमन ला वापस करना है। जी, जी। ये ओमन के दिमाग में ये चीज़ बस जाथे। और जैसे कि हमन जो मैं बताए रहे हूँ सर आप मन ला कि एग्रीमेंट कराथन हमन, है ना, तो एग्रीमेंट में जैसे कि आप मन देख सकत हो सर, हमन कना जो पूरा कंडीशन है, टर्म्स और कंडीशन, पूरा 11 कंडीशन है हमर, ठीक है। तो ओमे जो लिखे है सर, पांचवा पॉइंट, ओमे लिखे है, स्पष्ट लिखे है कि जो मशीन के लागत है, ओहर वापस नहीं होय। जैसे कि आप मन भी देख सकत हो, एमे मैंने हाईलाइट भी कर दे हूँ मैं, हाँ, कि मशीन के जो लागत है, ओहर वापस नहीं होय। तो कस्टमर मन एला पूरा पढ़थे, फिर साइन करथे, ओखर बाद भी अगर ऐसे कस्टमर के कहना है, तो फिर ये कस्टमर यहाँ पे गलत है। तो ट्रेनिंग भी तो देत हो आप मन में? हाँ, पूरा हमन ट्रेनिंग देथन। ओखर बाद भी कस्टमर मन के कहना है कि हम नहीं सीख पाए हन, हमर मशीन ला वापस ले लो। जी, और ये एक उत्पादन क्षमता लेके भी जो है बात छिड़त है, तो उत्पादन क्षमता के बारे में थोड़ा बताओ आप मन। देखो सर, जैसे ऐसा है कि हमर मन जब मशीन बेचथन तो हमन यही कथन कि हमर जो मशीन है ओखर उत्पादन क्षमता जो हवे वो हर 8 से 10 से 12 किलो के हवे 1 घंटा में। ठीक है, तो कस्टमर मन के कैसे कहना है कि यह उत्पादन नहीं होय, और ये पूरा चीज़ कैसे सीखे वाला है। अगर कस्टमर सीख गिस तो वह 10 से का सर, 12 से 14 किलो भी उत्पादन कर डालथे। ये डिपेंड करथे कि कस्टमर कैसे सीखे है। और जैसे कि हमर जो भारत ग्रुप वाला चैनल हवे यूट्यूब में, ओमे बहुत सारा वीडियो डले भी है, जेमे उत्पादन करके हमर गोडाउन में दिखावत हे कि 15 मिनट म 3 किलो के उत्पादन लगभग होवत हे। मतलब कि आप मन सोचो तो 1 घंटे में लगभग वही 10 से 12 किलो के उत्पादन हो जाही 15 के हिसाब से, है ना। ओखर बाद भी कस्टमर मन के कहना ऐसा है, तो ओमन ला या तो सीखे के आवश्यकता है, या तो अउ जानकारी मशीन के बारे में लेके आवश्यकता है। जी, जी। और जैसे अगरबत्ती बनावत हे, तो अगरबत्ती बनाए के बाद आप मन तेन बेचथे, तो ओखर बारे में भी थोड़ा सवाल उठत हे कि अगरबत्ती ला लेवय नहीं ठीक से, ऐसे करके, तो ओला बताओ आप मन। जी, देखिए, ओमे ऐसे है ना सर कि हमन मन अगरबत्ती बना के वापस ओमन देथे हमन ला, ठीक है। तो एमे का रथे सर, नमी वाला चीज़ आ जाथे। अगर एमे नमी रथे तो हमन वैसे माल ला नी लेन। अउ ए चीज़ हमन सिर्फ ऐसे नहीं कि हम बाद में बतावत हैं कस्टमर मन ला, जब ओमन गोडाउन पहुँचत हे तब। हमन मन जो एग्रीमेंट कराथन ना, ओमे तीसरा पन्ना में सारा चीज़ लिखे हवे। ये जो पूरा पहली से लेके नौवीं तक हे, वो पूरा पॉइंट हवे सर, ठीक है। तो एक कस्टमर एमे भी पूरा पढ़थे, एमे भी साइन करथे, ये भी नोटरी होथे। तो आपन भी देख सकत हो, एमे पूरा लिखे हवे कि 100% सूखा स्टिक हमन ला वापस लेना हे। और एमे फफूंद जो रथे सर, अगर नमी रही तो फफूंद आही, फिर ओखर कीमत तो रही नहीं सर कुछ, फिर वो सिर्फ वेस्ट होही, ओखर कोई कीमत नहीं है। तो वैसे माल हमन नहीं लेन। और जो तीसरा पॉइंट है, वो हर ये है कि जैसे ब्रोकन रथे स्टिक, तो भी ओखर कोई वैल्यू नहीं है, काबर कि कोई वैसा अगरबत्ती तो लीही नहीं, है ना। तो ये सारा पॉइंट है। तो अगर ये सब कंडीशन आथे सर, तो हमन मन नहीं लेन। और बहुत सारा मन कस्टमर मन एक कंडीशन रथे, ओखर बाद भी का करथे, जैसे कि 6 इंच जो रथे, ये 8 इंच हवे, ठीक है, तो 6 इंच एमे रोल रथे। तो 6 इंच से अगर थोड़ा बहुत ऊपर भी कर देथे कस्टमर मन, तो हमन वैसे अगरबत्ती ला भी वापस ले लेथन। और बहुत सारे कस्टमर मन कैसे करथे कि हमन एमन 500 ग्राम बोलथन कि 500 ग्राम बना के जमा करो। तो ओमन कैसे करथे, 1 किलो, 1000 ग्राम ऐसे बना देथे। तो हमन वैसे माल ला भी ले लेथन। जी, जी। बस जो नमी वाला है ना सर, और फफूंद वाला है, वैसे माल ला हमन नहीं लेन। जी, जी। तो जोन मन ह जैसे ऐसे टाइप के शिकायत करत हे, ओमन ला आप मन ह का कहना चाहो? ओमन ला मैं सिर्फ ये कहना चाहत हूँ कि आप मन पहली बने ढंग से सीखो, और जो अच्छा बनावत हे कस्टमर मन, ओखर कना से सीखो, या हमर टेक्नीशियन जो आही, ओखर से पहली सीखो। धीरज के काम है, अगर धीरज धर के अगर काम करहू, तो एमे अच्छा लाभ कमा सकत हे कस्टमर, और बहुत प्रॉफिट है। जी, जी। जैसे कि हमन 53 रुपया में एला खरीदथन, कच्चा मटेरियल ओमन ला देथन, और 73 रुपया में हम ए माल ला वापस लेथन। तो ओमन ला 1 किलो में 20 रुपया के मुनाफा होथे। तो ओखर हिसाब से देखा जाए तो एमे काफ़ी मुनाफा हे कस्टमर ला। तो मैं ऐसे कस्टमर मन ला भी कहना चाहत हूँ, जैसे कि जो नए कस्टमर मन जुड़े ला चाहत हे हमर से, और फिर ओमन ऐसे कस्टमर मन से बातचीत करत हें, जो ऐसे सब कहत हें, तो मोर कहना यही है कि ऐसे कस्टमर मन से बात जरूर करो, लेकिन पहली हमर ऑफिस आओ, पहली सब चीज़ ला जांचो परचो, ओखर बाद फिर सब चीज़ ला आगे करो और फिर मशीन आप मन खरीद सकत हो। आप मन जब ले बर आहो, तो बिल्कुल आप मन जो शपथ पत्र रहिथे, एग्रीमेंट जो रहिथे, ओला बिल्कुल अच्छे से पढ़ो, समझो, जांच परख के, समझ के ही आप मन ह काम करहू, तो बिल्कुल आप मन सही तरीका से ये अगरबत्ती के बिजनेस कर सकत हो। और अधिक जानकारी के लिए दिए हुए नंबर में आप मन ह कॉल कर सकत हो। अभी के लिए मोला दव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।